अब घरे जाई नु चूल्ही में बीड़ी जार के जा सिलेंडर पर खाना बनावेली आ चूल्ही में बीड़ी जार लो। अरे गोरी तोरी चुनरी बल लाल लाल रे, अरे गोरी तोरी चुनरी बल लाल लाल रे, रोड पर चले लू कमाल चाल रे। मरद बाद नाम भइल मेरा रू तोहरे चलते का भइल बा रे, बड़ा खुश लागत रे। हमरा मेहरारू के लइका भइल बा, ओके भोजपुरी में का कहल जाला? डिलीवरी भइल बा ना रे, लइका भइल बा ना रे, भोजपुरी में का कहल जाला? भोजपुरी में तो एगो बतिये कहल जाला का बियाल बिया। गौरतलब है कि अमीर लोगों के शादी के विदाई में कुछ ऐसा सीन बनता। कुमारियों के शादी के विदाई में कुछ ऐसा सीन बनता है। ये बिहार है, इतना उगार के चलबू तो लोग अगरबत्ती ना दिखाई, सीधा हरे रामा हरे कृष्णा गाई आ तू कहबू हेरे मैं। हाय ये क्या रे? नमस्ते। ये कौन नमस्ते है? हेलो। देख पारो, तू अपने रास्ते और मैं अपने रास्ते, क्योंकि मुझे बहुत सुंदर एक आइटम मिल गई है। अब से जितना भी पैसा होगा उसी के ऊपर लुटाऊंगा। तू घर पे आ, मैं तेरी माँ बोल रही हूँ। अब ते सब अच्छे छोड़ा छोड़ दे, नीमन आदमी बोल। तो ठीक भाई, अब हम पायलट बने। अब कौन आया दिमाग लगैले बारिश रे? जो हजिया में खूब बढ़िया बढ़िया लड़की रहली से। रे बोल ना, रे बोल, रे बोल ना, बोल, अरे बोल ना रे साला कठमाऊ, बोल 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 बोल। आए तू हमरा के काहे न ताकेलू? रे बड़ा ये स्मार्ट बनी, बस राधा अब हमरा लाज लगता। भोल शर्माइल रे, को पर छोड़ दे जी, छोड़ दा।